गुरु दी निंदेआ करना महापाप ऐ। बनाने कोला पैह्लें हजार बार सोच। फिर गुरु दसदे ने कि आत्मा परमात्मा दी अंश ऐ। यूं सतनाम समुंदर दा कतरा ऐ, जहां तक ओह्दे कन्नै मिली नहीं जा, पूर्ण रूप कन्नै सुखी नहीं हो सकदा। भक्ति करनी, फिर धर्म दा पालन करना। धर्म क्या आखदा? धर्म आखदा, स्त्री दा धर्म ऐ पतिव्रता धर्म दा पालन करना, पैह्ला धर्म ऐ। जेह्ड़ी स्त्री पतिव्रता धर्म दा पालन करदी ऐ, ओह्दे पर परमात्मा खुश ऐ, भामें ओह् मंदर नहीं जंदी, नहीं जंदी, कम्म चंगे करदी, परमात्मा दी भक्ति मन गै मन करदी, नहीं मंदर जंदी, तां भी माता खुश होई जंदी। ते जे मंदर जा, भजन भी चंगे गा ते कम्म करै कबत्ते, ते परमात्मा खुश नहीं होंदा। स्त्री दा धर्म ऐ पतिव्रता धर्म दा पालन करना। इन्नी महिमा ऐ पतिव्रता धर्म दे पालन दी। माता सती अनसुईया ने शिव जी, विष्णु, ब्रह्मा गी 3-3 महीने दे बालक बनाए, अपने पुत्र बनाए शिव जी, विष्णु। कैह्दे कन्नै? पतिव्रता धर्म दे पालन। राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ डोल नहीं सकता, एक सतवंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। इन्नी शक्ति। पतिव्रता नारी दा पैह्ला धर्म केह् ऐ? सवेरे स्नान करियै ते अपने पति दे चरणें हत्थ करना। मेरियां माता भैनां बैठी दियां न, हत्थ खड़ा करो, किन्नियां जेह्ड़ियां अपने पति दे चरणें हत्थ? इक हत्थ खड़ा। सारी उम्र होई ऐ सत्संग सुन, शायद कुसै ने सनाया भी नहीं होऐ तुसें भी एह् कम्म करो, लेकिन मेरे सत्संग बिच मेरी संगत दिक्खो, 6-7 साल होया, इक शिष्य ने, उ'नें सलाह कीती, माता दा इक लंगर करचै बाह्वै। लंगर कीता ते 18,000 रपेआ बधी। आखन लगे, "इसी केह् करना?" महा, "इन्ना चिर लंगर करदे र'वो, जिन्ना चिर नेईं मुक्केआ, जिन्ना चिर नेईं मुक्केआ।" दूए म्हीने फिर कीता, करदे करदे 3 साल होई गे। पैसे मुक्कने कुतै रेह्, साढ़े कोल 4 लक्ख रपेआ बधी गेआ। फिर कोरोना लग्गा ते लंगर बंद होई गेआ। फिर असें झुम्मियै लंगर लाना शुरू कीता। उत्थै मेरे शिष्य जिस खत्ते बिच लांदे, ओह् आखन लगे, "इत्थै मंदर बनाई।" में आखेआ, "तेरा खत्ता 2 लक्ख रपेआ मरले दा ऐ ते कनाल ऐ 40 लक्ख रपेऽ दा, 50। कुसै बेल्लै बंदे गी लैह्र होंदी ऐ, दान करी ओड़दा ऐ, दूऐ घड़ी ओह्दे पर रजोगुण चलदा, जां कोई आखदा, जां अपनी सोच बदलदी ऐ, बंदा आखदा, 'में 50 लक्ख दा खत्ता देई ओड़ेआ,' पछतांदा। तू सोची समझी लै, कोई गल्ल नहीं, कोई जरूरत नहीं मंदर दी।" खैर, ओह्दी अपनी सोच ही। उन्नै आखेआ, "साढ़े पिता दो भ्राऽ हे, बड्डा हा जेह्ड़ा, ओह्दा संतान नहीं। 10 कमां पैली ओह्दी साबी दी ऐ, 10 कमां पैली ओह्दी ही, 10 साढ़ी अपनी ही, 20 कमां पैली। अस ओह्दे इन्नी जमीन सांभी दी ही ते इक कनाल ओह्दे बिच अस देई ओड़गे, ओह् बी में अपने हिस्से दा देआ ना। अस बी चार भ्राऽ, 5-5 कमां आई दी ऐ, इक ने दित्ती, में अपने हिस्से दा इक कनाल देआ ना, में पुच्छना कुसी ऐ?" अच्छी सोच ही। जिदी 4 कमां, 5 कमां, 10 सांभी दी ऐ, जे ओह्दा किश करे नेईं, पाप ते लगदा। फिर उत्थै झंडा लाया। ऐसी माता दी कृपा ही, कोई 50 लक्ख रपेआ लग्गी गेआ, मंदर त्यार होई। माता दी मूर्ति जयपुर आंदी, माता दा स्पर्श कीती, मंदर च स्थापन कीती। माता दी कोई ऐसी शक्ति, ऐसी घड़ी दे विच स्थापना होई, हर महीने, हर महीने उत्थै लंगर होंदा, सत्संग होंदा। ते लंगर च किन्ने चौल लगदे, किन्नी दाल लगदी? 6 सगले दाल लगदी सत्संग आह्ले दिन। लग्गै करदी, दुनिया बाहर जंदी मंदर दिक्खने वास्तै। 50 लक्ख रपेआ लग्गा ते मंदर त्यार होई गेआ। 2000 फुट 20 सैकड़े हाल ऐ थल्लै, 60 फुट उच्चा मंदर ऐ, पंज हवन कुंड ने, जगशाला छत्ती दी टैल लाई दी ऐ, इक संत निवास कमरा बनाए दा ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, भगवान दे कोई करै ते पैसे मुकदे निं ऐ, साढ़े कोल मुक्कै निं करदे, किन्ने लग्गे? 50 लक्ख।